सिंध में तइलीम खाते जी मॉनिटरिंग विंग 6220 स्कूलनि जूं इमारतूं ज़बून हल ऐं ख़तरनाक करार ॾेई छॾियूं आहिनि, जॾहिं त चौमासे जी बरसातुनि दौरान उन्हनि स्कूलनि में पढ़ंदड़ शागिर्दनि खे ॿियनि महफ़ूज़ स्कूलनि में मुंतक़िल करण जो फ़ैसिलो कयो वियो। शागिर्दनि जी मुंतक़िली बाबति तइलीम खाते पारां हिदायतनामो जारी कयो वियो, जंहिं मूजिबि सिंध जे समूरनि ज़िलनि ऐं ज़बून हल ऐं ख़स्ता हाल स्कूलनि जी शागिर्दनि खे वेझनि स्कूलनि में मुंतक़िल कयो वेंदो। हिदायतनामे मूजिबि सिंध जे 30 ज़िलनि में ख़तरनाक ऐं जज़वी तौरु ज़बून हल स्कूलनि जी फ़हरिस्त डिप्टी कमिश्नरनि खे मिली चुकी आहे। डिप्टी कमिश्नरनि खे तइलीम खाते जे अख़्तियारनि सां मुशावरत करे मुतबादिल इंतज़ाम करण ऐं ख़तरनाक स्कूलनि जूं इमारतूं ख़ाली कराइण जी हिदायत कई वई। बदेन मीरपुर ख़ासि थरपारकर में ख़तरनाक स्कूलनि जो अघु वधीक ॿुधायो वियो आहे, जॾहिं त डिप्टी कमिश्नर तइलीम खाते जे अख़्तियारनि सां मुशावरत खां पोइ शागिर्दनि लाइ मुतबादिल स्कूलनि जी ॻोल्हा शुरू करे छॾी आहे। स्कूल बना नहीं हुआ है, ये मकान टूटा हुआ है हमारा, हम पढ़ाई हमारी डिस्टर्ब हो रही है, क्या करें हम। ज़्यादा बच्चे हो गए हैं, ये तो जाए सीट में नहीं है, बैठ नहीं रहे। हमारे जो बिल्डिंग है ये बहुत डैमेज है। अब जब भी चापोट गिरते हैं हमें बहुत खौफ होता है। हमारी जो पढ़ाई है वो रुकी हुई है। जल्द से जल्द हमें यह स्कूल बना के दो या हमें 2 शिफ्ट करके दो, सुबह शाम वाली।